أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم الحمد لوليه والصلاة على نبيه أما بعد قال الحكيم أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم وكذلك جعلناكم أمة وسطا لتكونوا شهداء على الناس ويكون الرسول عليكم شهيدا. إسلام سكر من ما يتبي چوس انزر عرز بس. إسلام اعتدال وميان روي من ما يتبي چوسين. إسلام يانا تحلكر بونا الزالة چهد بو وشدنا سترون ما يتبي چوس انزر بو عرز بس. بس ده مطابق यानी ये हर लसिंगनु जब्तुंगनु यानी ये निगाहिंगनु यानी गासे रोज़ाना बियायत पी अमल व इबादतिंगनु यानी ये बियायत पी लस्कुनिंगनु खुदावंद आलम से यानी ये ना इअ्तिदाल और मियाना रवी चलसत कुरान इसे कसल भी वकज़ालिक जअलनाकुम उम्मतन वसता किदांग दरमियानी न इफरात न तफरीत न ले सख्ती बेस पेट पी न ले आज़ाद फुतांग फयत पी न ले आज़ाब बेस पेट पी उम्मत कुनिंग नमेन बल्कि किदांग उम्मत वसत बेस एल्दान चुकसेत दो चाल तकूनु शुहदा अला नास एगा मीखा किदांग गवाह दुक पची गयांग ला सब कुछ मेयार मुताबिक गयांग ला सब कुछ स्करी खा थोपसना गयांग दी तरफ सोफिन क़यामत ला गदांग बेनवाने गवाह तनेत ए उम्मत को निफरी ए उम्मत कुन लयाना तनेत जुंगला बेहतरीन नबी मिन फिन बेहतरीन अइम्मा मिन फिन बेहतरीन किताब मिन फिन दी तरफ ला शैतान संग मुसल्लत याखफिन नफ्स अम्मारा याखफिन आजकल दौरी मीडिया खगवायत पी खराबी चीज़ कुन सा मुआशरी फसादात कुन सा सब कुछ याखफिन फ्योखियाचिक पोला तमाम नियामत फ्योखियाचिक पोला तमाम खराबी दे दरमियान नसू मुअतदिल खड़े भी हूँ जुल्तन माला या नंगा उम्मत वसत करार तांसत दे उम्मत वसत करार तां फेत पुइनु या नंगला नमूना अशिबियोस सुनत सोख ग्वार गोस्पिन खाइगला टीविंग नुलास बिहान कुन कोई फरी नमूना दो मुताबिक को से ज़िंदगी बेत कोई नाउन बियायत पी सलाम कलामी खाना क्यों से ज़ेर भी तमी खाना क्यों से बियाजोख दुगजोख गांग मा टीविंग नु थों फयत पी दे एक्टर पोचोफो दो चोपो ज़िंदगी बेत खाईगी ज़िंदगी नु खेल कूद बिहान कुन खोंगे नमूने अमलिन दियो न चोख फो बेसे खो सी गोफ चुत दियो न चोख फो बेसे खो दुगलांग बेत दोंग न चोख फो बेसे ज़िंदगी बेत दोंग न चोख फो दुगलांग बेत क्वेक तांग मयत पी कटिंग कुन संग हत्ता बाली कटिंग कुन संग गोन भी गोंचस कुन संग ज़ेर बेत पी तम कुन संग दे खेल भी खिलाड़ियों चोफो दो खे आइडियलिन लेकिन यहाँ नंगला इस्लामिंग नो इफरात न तफरीत में पी बेहतरीन नमूने अमल इन मयत पी आलम मुल्क मलकूतिंग नु कायनातिंग नु दो चोफो यंग नमूना मेत पयत पी चिक कुरान सियाना गलतनसेत लक़द कान लकुम फी रसूलिल्लाहि उस्वतुन हसना किते जिंदगी इफरात न तफरीत इशदना थागरिंग दुक पर गोसन्ना किती बियायत पिल्लास कुन स्करिंग नु उमर गोसन्ना अंदाज़ा व मियारिंग दुक पर गोसन्ना पैगंबर अकरम सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जिंदगी लतोस कि खुरी फ्याख पेशरा सब कुछ यत पी बावजूद चिस सादगी नजर से जिंदगी ब्यास सादगी इन में यत पी ऐन सादगी नु चिन नजाफत नजर से जिंदगी ब्यास कुदरत यत पी बावजूद रहम नजर से जिंदगी ब्यास रहम दिल यत पी बावजूद दुश्मन कुन्ना या खुदा या अहकाम का अमल में बयान कुन से चिस सख्ती नजर से खुदा या अहकाम कुन इजरा बियायत पी कोशिश बियस बस यान गला मेयार ज़िंदगी गोसन्नारे ज़िंदगी नु इअ्तिदाल दुक पर गोसन्नारे यानी ज़िंदगी स्करी खा द्रुल बर गोसन्नारे मीज़ानी खा दुक पर गोसन्ना पैगंबर ना आले पैगंबर ज़िंदगी लतोस दे ज़िंदगी विंग नु कभी यान गला थोवी मेन फ्युकपो सोंग सेना खुदा ये तोगयान बियस पेयत पी शारगो सोंग से खुदा ला शिकायत बियस पेयत पी नाजो नियामती खा अखचे से
خدایی گرگل بیس بیوت بی یا العیاذ بالله کستون خط فی وجه سکا خدا لا شکایت بیس احکام شدن سستی بیس بیوت بی دی چیز کن تون میمن بس یانگا غتی زندگی و معیار مطابق دلول برگوسن داره قرآن دی کسلی مطابق لقد کان لکم فی رسول الله اسوة حسنه ظرفی مطابق یانگا پیغمبر نا آل پیغمبر زندگی و غتی زندگی فری اسوه حسنه الگو نمونه قرارتان سے زندگی بیار گوست خدایا غیانگا ملا اهل بیتنا پیغمبر اکرمی زندگی کا درول دے مطابق عمل بیایت بی توفیق شز بس یا اللہ والسلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ.